भाई पहिरों तो समझूं। चवंदा आहिनि जेकी शइ ख़रीद कजे तो पहिरों तो उनजी चङी तरह जानकारी वठिजे, उनजी महिमा समझजे, उनजा गुण ॾिसजनि। भाई भक्तमाल जी कथा ॿुधण आया आहियूं तो भक्तमाल जी कथा खां पहिरों तव्हांखे असां उन्हनि जी महिमा ॿुधायूं। चओ जय श्री कृष्ण। जिन ये रचना कई आहे नाभादास जी, उन्हनि जे जीवन जी हिकिड़ो परिचय मां तव्हांखे ॾियां। साध संगत जी, अग्रदास महाराज हिकु बार जंगल जे किनारे खां वञनि पिया पंहिंजी भक्ति कंदे, नाम जपंदे। भगवत प्रेमी हुया ॾाढा। हिकिड़ो नंढो बालक वेठो हुयो 5 साले जो, ऐं उहो सूरदास हुयो अखियुनि खां। अखियुनि जी रोशनी भगवान उनखे न ॾिनी। अग्रदास महाराज उते पहुता, उन्हनि ॾिठो त ॿार ते दया आई, ॾाढी करुणा आई। पुछो भाई तू केरु आहे, तुंहिंजा माता पिता केरु आहिनि? चई मूंखे त परिचय न पतो आहे मुंहिंजे माता पिता जो, हिते ई वेठो आहियां बस। दया अची वई, ॾाढी करुणा आई त संतन मथे ते हथ रखियो। अग्रदास जी महाराज नंढे 5 साले जे ॿार ते मथे ते हथ रखियो, अखियुनि ते जेॾी महिल हथ फेरियऊं ऐं भगवान खे प्रार्थना कयूं, प्रभु तू कृपा कर, दया कर, घटि में घटि हे अखियूं हिनखे ॾे त तुंहिंजा जीवन में दर्शन त करे। एड़ी प्रार्थना कई तो भगवान एड़ी लीला कई, एड़ो चमत्कार कयो कि ओडी मलई तत्क्षण उन बालक जी अखियूं वापस अची। अखियुनि सां उन संतन जा दर्शन कया अग्रदास महाराज जा, और वेनती कई 5 साले ॿार कि हाणे बाबा मूंखे पाण सां गॾु रखो। चयो हल भाई तू भी भक्ति कजा, हल असां सां गॾु। पंहिंजे आश्रम में वठी आया, उनखे गीता पढ़ायूं, भागवत पढ़ायूं, सब कुछ करायूं, रामायण पढ़ायूं, कंठी माला ॾिनऊं, नामदान ॾिनऊं। चयो हाणे तू हरिजन, हाणे प्रभु जो भक्त थी वियो आहे, वैष्णव थी वियो आहे, तू भी भक्ति कर भाई। भक्ति शुरू कई, उनजो नालो रखियऊं नाभादास। याद रखजो है ना, उन्हनि जो नालो रखियऊं नाभादास, जिन भक्तमाल जी रचना कई आहे। उहे नंढा बालक धीरे धीरे वॾा थिया। हिकु ॾींहुं पंहिंजे सतगुरनि जी सेवा पिया कनि, पंखो पिया हणनि, विञणो, गर्मीअ जो समय हुयो, विञणो पिया लोॾनि। ऐं गुरु जी जेके हुया अग्रदास, उहे ध्यान में वेठा प्रभुअ जे लीन हुया। अचानक ध्यान में वेठा ही हुया त नाभादास जी नजर पई सेवक जी गुरुनि जे प्रति नजर जेॾी महिल वई त उनखे लॻो कि गुरु जी कोई चिंता भी था कनि, कुछ सोच विचार भी था कनि, कंहिं शइ जी चिंता भी थिए थी इन्हनि खे। पर पुछां कीअं, ध्यान में वेठा आहिनि। हाणे उहो सेवक भी एॾो कामिल बणिजी चुको, एॾी उनमें भी शक्ति अची वई कि पंखो कंदे कंदे उन ध्यान कयो कि मुंहिंजे गुरु जी खे कहिड़ी चिंता आहे। ध्यान कयो तो गुरु जी नाम में तो वेठा आहिनि, भगवान जे ध्यान में वेठा आहिनि, पर उन्हनि खे चिंता उन्हनि जे हिकिड़े सेवक जी आहे। उन्हनि जो सेवक उन्हनि खे यादि तो करे, उनजो जहाज विच समुद्र में फासी पियो आहे काथे, वो पार नथो पए त गुरु जी खे यादि तो करे, ऐं हिते गुरु जी खे चिंता थी थिए। हाणे ये ॻाल्हि सेवक खे सुठी न लगी नाभादास जी खे कि मुंहिंजा गुरु जी वो भगवान जो ध्यान था कनि, उन्हनि खे चिंता। उन छा कयो, केवल विञणो ईअं थोड़ो जोर सां लोॾे, चओ हरे राम, थोड़ो ईअं पंखो थोड़ो जोर सां कयो, ऐं उते उनजो समुद्र में जहाज पार थी वियो। गुरु जी थोड़ो ध्यान मां उथिया त नाभादास जी चवण लगा, गुरु जी चिंता न कयो, चिंता न कयो। कि भाई छा जी चिंता? कि चिंता न कयो, उनजो जहाज पार थी वियो आहे, उनजो जहाज पार करे छॾियोसीं। भाई तोखे कीअं ख़बर? कि हाँ तव्हांजे चेहरे ते लॻो कि तव्हां कुछ सोच विचार था कयो, त इहो मां कीअं ॾिसां कि मुंहिंजा गुरु जी कंहिं शइ जी चिंता कनि? मां भी ध्यान कयो त ॾिठो उनजो जहाज केवल फाथल आहे, त तव्हांखे चिंता थी वई आहे सेवक जे लाइ, त मां भी खणी विञणो थोड़ो तेज सां रफ्तार सां हलायो, उनजो जहाज पार थी वियो। गुरु जी जो ॿुधियो त हैरान थिया, मथे ते हथ रखियऊं, अहिड़ी शक्ति कि तव्हांजी त कृपा आहे, तव्हांजी त कृपा आहे। गुरु जी ॾाढो प्रसन्न थिया, आशीर्वाद ॾिनो। चयूं भाई तू ॾाढो वॾो भगवत प्रेमी थींदे, तू अॼु असांखे भी राजी कयो आहे, पर हिकु ॾींहुं अहिड़ो ईंदो कि तू भगवान खे भी राजी कंदे। उहो ॾींहुं कॾहिं आयो जॾहिं उन्हनि भक्तमाल जी रचना कई। चओ हरे राम। पहिरों गुरु जी खे राजी कयो, सतगुरनि खे राजी कयो, उन्हनि आशीर्वाद ॾिनो कि हिकु ॾींहुं अहिड़ो ईंदो कि तू भगवान खे राजी कंदे। ऐं उहो ॾींहुं तॾहिं आयो साध संगत जी जॾहिं उन्हनि भक्तमाल असां सभिनीनि खे ॾिनो।
छो जो सब असां तो प्रसन्न थियूं था, अॼु तव्हांजे दिल में ख़ुशी हूंदी भाई भक्तमाल ॿुधण लाइ मिले थो, असांजे अंदर भी ख़ुशी आहे कि असांखे भक्तमाल करण जो ही सेवा जो अवसर मिलियो आहे। पर तव्हां खां असां खां वधीक अॼु भगवान भी ख़ुशि हूंदा कि हिते भक्तमाल जी कथा हली रही आहे। छो जो भगवान खे अगर सभिनीनि खां वधीक कुछ प्रिय आहे तो भक्तन जो चरित्र आहे, वो तव्हां अॻिते श्रवण कंदो। भगवान के सभिनीनि खां वधीक अगर कुछ पसंद आ तो वो भक्तन जो प्रेम पसंद आ। चओ राम हरे राम। ये होया नाभादास जी महाराज जिन भक्तमाल दिनो